चल हाली हाली चल। पैदल तो चलावत तोरा तबे ले तू हमरा के। अच्छा ही बताओ पैदल ना चलाई तो जहाज कह दी तारा खातिर। पैदल चलाला पर न शरीर ठीक रहेला। तारा घर में के बा? देखो हमारा घर में जेबू न तो एकदम रानी बन के राज करबू। के बा? घर में केहू नहीं खे, बूढ़ माई बिया आ बूढ़ एगो पापा बड़ा बस। भाई नहीं खाया बा एगो भाई तो दिन भर कामे करत रह जाला, घरे ना रह। बोली ना ना हमरा के। दादा तारा के बोल दी, समझ के हमारा के बोल दे हलस, तारा के केहू ना बोली हम भाई ना। अच्छा ही बताओ हमारा के देख के न बियाह कइले बड़ू कि हमारा गांव घर के देख के बियाह कइले बड़ू? हमारा घर के लोग के देख के बियाह थोड़े कइले बड़ू। ना इहो बात सही है बात। देखो होने मुंह कला घुकतान लगो साइकिल लावता। चलो का वहीं में के आदमी रहन। इतना कोमल दे हमार पैदल चलाओ तड़ा। अब देख तू तो जानते बड़ू मैं शादी ब्याह करे में पैसा उठ गई, पंडित जी के द तो हिनकारा के द तो हुनकारा के द, मैं जेब तो खरिहा गई तो कहाँ से गाड़ी घोड़ा करी। देखो घरे चला ठीक न, आज के बाद कहीं जाए के होई तो तारा के गाड़ी क देम, स्कॉर्पियो क देम, दुआर पे आई अल्लाह तो डलबू गड़िए में। अभी तो तू बियाह करके लेके अइला तो पैदल चलाओ था, बाद में सपना सपने रह जी तक का करूं। अच्छा ही बताओ पहले के आदमी कैसन रहन कि 20-20 किलोमीटर दूर 30-30 किलोमीटर दूर चले पैदल आ तारा बजरिए में से लिया क्या होता है तो तार गोड़ दुखाए लागल कोरा टांगली तहके। ठीक बा। हाँ हाँ तू शादी तो हमरा से कर लेला, बाद में हमरा के धोखा उखा ना देबो। देखो तोहरा खातिर अपन घर परिवार पूरा फैमिली छोड़ के आ गई तो कबो हमरा के रोवे गावे के मत छोड़िया। देखो अपन घर दुआर छोड़ के आ गलू हमारा घरे दुआरे तो हमारो फर्ज बनता कि हम तारा के छोड़म ना आ धोखा ना देव, तारा से जिंदगी भर प्यार मोहब्बत करम आ बढ़िया से संभाल के रखम एगो फूल नहीं। चलो घबरा मत, अब घरे आ गल बन जा। देखो है घर लोग ना ये हमार घर दुआर। अंदर चलो, अंदर चलबू तब ना, बाहर से का जानना ही। ठीक है आओ काहे डरा तो डर लाता कोई देखी तो का कही कि अपनी मन शादी ब्याह करके लेके भाग। अच्छा ही बताओ तारा के भगा के लेके आइल बनी कि तारा के बियाह क के लेके आइल बनी? काहे कि केहू बोली एकदम तनको मत डरा आ न शर्मा तू ठीक ना। अब तो ये तारा जिंदगी भर रहा ही के बा, डरेबू कितना दिन डरेबू, केकरा से डरेबू? चलो डरा मत। आओ देख ये हमार घर दुआर हो, बैठ। बाप रे बाप पैदल चलत चलत तो गोड़ दुखाए लागल ना। और ना तो एगो काम करो बेरा न शाम के तनी देह मालिश कर दे। हम खुद थक गइल बानी, सेरा गइल बानी। तोरा की जाए रे, शादी बियाह कौन आदमी की तनी मेहरारू आई तो दुख बूझी ते औते आवो तो घोड़े हाथ दबाई, एक टाइम तेल लगाई। अब जब तू ना लगाबू तो के लगाई? और हमरा के तू मिस दी है हम तारा के मिस दे, बात बराबर हो जाई। आखिर दोनों जना थकले बन जा तो का हो जाई। ठीक है का भइल ना भइल कुछ ना हो, मिजाज तनी थाक गइल बा। तो कोई बात ना, दवाई मंगा के खा ले। फोन ना आइल ह गाँव ले ना? हैं अबो कोई तो बतला दी ह साँच साँच, झूठ ना बोलल जाला, जवन बात रहला तवन फ्रेश बता दे ना। तो आज यहाँ से के चढ़ के मारे पीटे लगे यहाँ से के ओकरवा के। तोरा के जरे एजा का करे हन जा, माने बहन बियाह करी तो लगी हन मारे। और ना तो नहीं ऐसा बात नहीं है। देखो सच्चाई बता दे जाला, कुछ होई होई ना तो बता दी हो। टेंशन में बानी हम। का टेंशन में? भाग के तो शादी ब्याह कर लेनी, अब आगे का होई भगवान जानो। देखो टेंशन मत लो, मैं टेंशन हमारा पर छोड़ दे, हम भाई ना मैं समस्या के समाधान हो जाई। वो तो ठीक बाटे, अब डर लगता कि हर चीज हमरा खातिर नया नया बाई जो किया। कैसे रहो कैसे ना, नया कुछ नहीं खे। अगर तू सोचबू ना समझबू तो मैं पुरान बा, खाना बनावे अबे करेला,
फ्रिज उरिज बा चलावेबे करेला, मोटर चलावेबे करेला। जब कुल चीज कैले ही बड़ू तब कौन चीज नया बा? मैं चीज तो पुराने बा। बस ओके तारा चलावे के बा, करे के बा, बनावे के बा, खाए के बा, खियावे के बा, माजे के बा, धोए के बा, खींचे के बा, कचरे के बा, बस हो गई। वो तो ठीक बाटे। डर ही लगता कि घरे में के बा कैसे हमरा संगे ताल्लुक करी ना करी। लेकिन देख एगो बात बा, हमारा परिवार के न कोनो चीज के दिक्कत ना होके के चाहिए। हमारा माई के, हमारा बाबू के कुछ अनाप शनाप मत बोली। हाँ कैसे कि अनाप शनाप लगबू बोले न तो कहने कि अपना मन से बियाह कैलस तब न तरह बोलत या हमनी के अपना मन से बियाह करती तो ना बोली। ऐसा कोनो बात नहीं कि कभी भी रहो बेइज्जती ना होई हमरा वजह से। हाँ तो ना बेइज्जती करबू न तबे ठीक बा, आ वही में भलाई बा। आ देखो हई कुछ चुनरी उनरी अब हटा दो, कहता ना देर ले दे पर रख भारी लागत हम तो तुरंत मलानी तो हटा देनी। ठीक बाटे। अब आज से हमनी के न नया जिंदगी के शुरुआत करे की, ठीक बा? रउआ हमार बात मानब हम आपके, हम जहाँ मना करब रउआ के निक जाए के, और रउआ जहाँ मना करब हम ना। एकदम तू जवन कहबू तवन कहम, कहबू कह तो हम कहम। आ लेकिन इहो बात सुन लो, हमरो बात माने के बा। हमहू कहम कि हई बात हई से तो तारा कहे के बा कि हाँ उहे बात होई से। ठीक बा? कोनो दिक्कत नहीं के दिक्कत ना? चलो ठीक बा, तब आराम करे के ना? ठीक बा। चलो आराम कइल जा। ओनी चलाओ रे। थाकल गइंगा। बाप रे बाप, बड़ा जल्दी सुत गइलू। गोड़ हाथ दुखाता। का दुखाता? गोड़ हाथ। गोड़ हाथ दुखाता? अच्छा रात भर सुतल जी ना तो ठीक हो जाई। अरे बाप रे बाप, मरते जाना था कि ढेर देरी सुत लेनी का दिन चढ़ गई जाना था। पूजा ए पूजा है रे का अब हमें करा के जगाई जगावत तो जगतो नहीं खे जना था ना कि ढेर थाकल बिया। आ छोड़ आज भर सूत ले करा के सूत ली न तो थकनी एकर दूर हो जाए। चलो तनी बाहरी तनी फ्रेश व्रेश होके दा सूते दा एकरा के। चलो ला तनी आराम हो होई के सुतल रही भाई। माला पहनले बिया, सिंदूर लगैले है, हमार बिया है नहीं खे होइल, हमारा ले बड़ केहू हइये नहीं खे, कोनो हिते में कहल बिया का की है भाई। ए सुन तरू ए मेहारू क्या कहीं हम पते नहीं खे का लागी। उठो ए सुते दिन हमरा के जी सिराई उठो न ना उठो। काहे रउआ जे चेंज हो गइल बा। हमरो के सुते को सर्दी आ गइल बनी। उठो ना उठो ए काहे रउआ परेशान करे नहीं सुते तो ना देनी हमरा के। का सुतबू हो का तना सुतबू कबे सुतले बड़ू हम जब से बैठल बनी। ए क्या हुआ हो? के हई उहे तो हम पूछत नहीं कि के हो। यहाँ के कहाँ चल गई नी? यहाँ के यहाँ के? हम मरद। तार मरद के हो? हम पति परमेश्वर। तू के का घर आइल बड़ू? ये हमार घर ह। ई तार घर ह? हम्म। आ तार घर कहाँ ह? इहे जा ह। यही जे ह? हाँ। ती- तू के हुआ? अरे ती घर हमार ह, हमारा बाबूजी के ह। ये हमार मरद के घर ह। तो हमार बियाहे ना भइल तो तू मरद कहाँ से हो गइल तार? यहाँ के कहाँ चल गई नी हमरा के लिए बाबूजी ले रहता के? ना। तब के लिए गेल बा? चंदा। चंदना बा? तो क्या हुआ उनकर? चंदना तो छोट हमसे पहले हमार बियाहे ना भइल उ बियाह कर लेलस। हाँ भसुर।
अब का तो पहले बड़ो मैं तो देख ली हम निकल जाइए घर में से। निकल तो नहीं हम कहाँ बाऊ कहीं गई नहीं है, कब गेल पता ना। आवे तो करके बताओ तनी ई बताओ तरा ही ना बुझल हो कि पहले से पूछ ली घर में के बा के नहीं खे। अरे वो भसुर न है भवाई के भीड़ बैठल पाप होला, छुअल पाप होला। अभी कैसन भव भसुर के करा सोचा बिया भइल बा के जाना त भागा के ले का कइले बा। हमनी के लव मैरिज शादी करनी है। लव मैरिज बाबू के पता बा हाँ माई के पता बा का जाने। तब तो झूठ बोलता रहो पहले माई के पता रहा तब बाबू के पता होला ठीक बा। तो कहल का चाहता रहा हम कहली चाहतनी कि ई शादी मनाइयो नहीं ना हम बाबू से कहब आ रहे ना देब हम जगह। अरे ऐसे कैसे ना रह दबा तरीके ना गांव भर में ना कटवा दे बस। ए जी ओ जी का रुक हम ही बोलाओ तनी मैं बोली हमार कहां गइल सुना जानी। आई ना बोले कहां धोके नहीं अरे हे बा ओ जी से काम चलेला बा अबे हम पूछला तनी देखो उठ के चल जाए यहाँ से। हेलो अरे सर आवाज नहीं फिर हमको उठ गए। हाँ सुना था हाँ बोल बिया के लिए बड़े थे पहले घर है ना आता पहले आओ आओ सामने आ पहले तब बात हुई तरह से आओ बता आवता तो का करी करबू का भसुर रहन लाजे शरम नहीं। अच्छा एक बात बताओ भसुर बाद में भी बिया भई बने कर भसुर बनी कैसे पता कि भसुर बनी कि का बनी। हाँ तभी नहीं ना समझ में हो कि ओकरा के संगे चली हो बड़का का हुई ये तो तोहरा सोचे के चाहिए। तो कन सोचे के चाहिए हमार बियाह ना होई छोट के बियाह हो जी तो बुढ़ा था तो का तोर बियाह होई का उड़ा तनी का हो भैया छोड़ के चल गइल नहीं हमरा के का कहत रहा ते कैसे बियाह कर ले रे। अब देखो कैसे बियाह करनी है हां लड़की पसंद नहीं लिया मंदिर में गई अपन कोर्ट मैरिज बियाह करनी सिंदूर डालनी बियाह हो गेल। गांव घर के तरह माने तनिको लाज ले नहीं खे। अब देखो भैया गांव घर के का लाज ले हाजिर रही हो अपना चक्कर में दूसरा के बर्बाद करबे जिंदगी। देखो प्यार मोहब्बत कोई नहीं बियाह कोई नहीं आजकल ही चलता बियाह के लिए तो अइले है का करे घर में होनी काहे ना रहोगी। अच्छा ये बताओ गांव घर में तुम्हें नाम हंसवा दिए जल्दी छोड़ी जल्दी छोड़ी हाँ आई तो 10 महीना बाद 10 साल बाद आई रहते मुँह करिए कके 10 साल के बाद आई हाँ तब ले तुम धन दौलत अकेले खैबा पियबा लगा तो कमा के धैले बड़ी जवा काहे खेती गृहस्थी बात हो कर तो कौन खेती कर ले कैले बड़े को दिन। अब देखो उताना मत बतियाओ ठीक ना अब शादी बियाह करे तो का करब मरब कटब मुँहब तो मुँगा तो दुनू जना के देख बियाह नहीं खे भइल अब याद ते करे से हमर बियाह करा दे हाँ ते दूसर खोज ले ना तो देख बवाले बा ये भैया ई गांव में हम कह देब कि हमारे शादी कइले रहनी है ओकरा के भेज के बोले नहीं का बियाह करब मैं ठेला बेला हो गइल सही बात है। अब मान के चलो कि तो ते न जानते रे हम जानते रे हाँ, ई तो बात घर के बाद घरे में रह जी। हाँ बोल भैया तारा जो नहीं के हमारा जो बिया देख तो दू बार पातर ऐसा बड़े ठीक बा तनी तोरा से हम कुछ ठीक बनी समय तो हमारे बच्चे होते ठीक लिया दाला बचपन ला काम का बचपन वाला खेलौना किनी हम बढ़िया छिलत रह तू वे धंधा लिया दलया जो ना वो समय सुन लेके नहीं हम छीन लेब तू सुन वो समय का करत रहे वो समय ते का करत रहे पता है का करत रही कबो अति करत रहे कबो अभी उहे करत रहे हर बार तोरा के छोड़ देत नहीं लेकिन ई पर ना ई कह रहा कि हम बियाह कर लेनी तो तारा दिल में दर्द तो काहे ना दर्द रे तोरा चलते अपन जिंदगी खराब करी तू हुन बियाह गांव घर में यहाँ स कोनो यहाँ से ही तो का कहिए सर कि छोटका बियाह हो गइल बड़का के भइबे तू हुन बियाह कर ल का दिक्कत ते कराऊ ना ते करे से कर ए देखा देखा ना चुपचाप बैठा तू बीच में बोला मत बोला मान जा मत कर हम ना मानो रे
बत्तीसी मत देखा हमरा पसंद आ गेल हमार बिया। मेहरारू आ तू रखब हट तो मेहरू हाँ हमार मेहरू मार सही हो जीव भी है तो हमार भी ठीक बा जीव एकदम पागल नियन करत रखब कब ना। हाँ जीव पागल हो गई पागल कह दिले बड़े पागल है करत नहीं खी तोरे आवेला नहीं करे हमरो आवेला हाँ बहुत तार दिमाग बा ना। बहुत दिमाग बा चल ठीक बा छीने के तो छीन ले हला अब फेसबुक मेहरारू के हमरा देख लेकिन एगो बात ध्यान से सुन ली हा छीन ले हला मेहरारू हमरा अब जाई फेसबुक पे ही एक ना एक दिन ना पछतैब ना पछताई पछतैब हम बुझत हन जब तू इशारा कोई चाहत रहे रोइब ताला मार देब हम घर में रख के भेट ना आई तरह से कबो ए पागल हम का हो अरे पागल लगत नहीं हाँ बहुत चालाक है हई पागल हई पागल होला हई पागल नहीं के हो सर्व सोचत ना कि उ बियाह कइले बा ना तो हम बियाह करी उ जौन मजा मारत तो हम मजा मारी बात समझ लो। जानतो नहीं का अब या तो एक ही काम करो तू ऐसे बिया कर ले हम कर ले तनी ई भइल बा एक जगह और हम दोनों आदमी कहीं मेरे पर दोनों आदमी रह जाई हां बोलो हो एक और हम सुता में कर तू तब दोनों में से एकरा के छोड़ दो हमारे लगा पड़ी ना हम अपन मरद बेरी रह तो के हा हई हाय हम उ ना हो उ तू देवा गाने का बोला तो ओकरा हिमा बोली तो मार में करा क्यों की मानी बेरा कले पागल हो गई बोले सोच तोरा चलते चलो चली जा घर में ए हिले कने बेटा ए काय अब तारा से डर नहीं खे डोंट टच माय बॉडी सुन ना देख पढ़ा लिखल बिया रे देख तोरा लाग नहीं करे ससुर ते पढ़े कहत तो बात मान जाना तो ना मैं धन दौलत करे ना बस और बेच बाच के ठीक कर उखाड़ लो झोटा ढंग से रहूं तू बात मान जा हमनी के बीच बीच में भेंट होत रही ना तो हार में माने के पड़ी तारा ना मरबू तो सर्व बहुत हरामी है बहुत तो गला मजा जमीन बेच दी मैं बाबू एक बार ना तो मैंने हमरा के यही खातिर लेके आइलो हां हम का करबू हम ना जाने कि अपना फेरा में पड़ तो जाना आज वासे इनके में हरा रूबन करब तो हार ना हां हां ठीक है बा का ठीक बजा जा आज के बाद हमरा आंखें के सामने इलो तोरा के जान से मार देबो जो हमरा नजर में तैब पाप पड़ी हमरा नजर में ना अभी तू पछतात नहीं है बाद में देखल जी हमरा नजर में आज के बाद से तू गिर गइला देवर है बोल अब देवर बोला से ओ कुछ ना हमार दुश्मन हां दुश्मन हमरो दुश्मन ससुर है मेहरारू माने दे दे हनी मेहरारू पा गइला तो दुश्मन हो गनी हम मेरा देले हो पछतैब एक दिन ना बहुत पछतैब। पछतैब देखी है ना पछतै रे अरे तू देखिए ना हमार सराफल कहीं जाला ना पछतैब हमार सारा पर औरी कहीं ना जाई तू पछतैबा हां ले तोर ले 20 बिया हमरा बाबा अब ना हटबे ठीक जन राती ना कि तू ऐसे ड्रामा देखेबा तोरा से बियाह ना अरे मर्द हम कौन ड्रामा देखावते ड्रामा तो ई कइले कहत कि हम बियाह करब हमार में तो पहले काहे ना बतेले तब चुप रह मर्द तारा चुप रह तू बियाह करनी हमें रिश्तेदार पूछ ले कहली हमरा से तरह से पूछ के बियाह करब हाँ, तो तरह से पूछ के हम मैदान कर जाई तो तरह से पूछ के हम खाई हां मोबाइल बड़ा ने फूल हमार हो ठीक बा जा जन करत रह तो ठीक है करत रह अब जा अपन देखो रास्ता देखो चल भाग अरे इन करो से सुंदर कबारम हो अरे जा देख ले कौन है ना अब बरत हम खीस हट जा किसान हो खजल दे एकदम वीआईपी झक्का से सॉरी अरे कबारम अरे जा ना जा आ तू पछतैब ना हां केहू ने पछताई देखी हम काहे पछताई पहली बार ऐसा मरद देखने सही की बियाह बताओ। करके लेके आके दूसरा के हाथ में दे देला हमारा उखड़ ले खराब नहीं खी ठीक बा ई मोय घरवा जमीनिया खुला देखो, पन हो आज बात देखा ना हमरा से देख मत देखी बतिया। बोल हाँ आज हमरा से मत बतिया दिमाग टेंशन में बा ना हम आजे बतिए आज पहला दिन है हमनी के ये बुरा ना तो मानो देखो बड़ भौजाई हो गई छोट से बड़ हो गई आई पूरा घर के मालकिन हो गई और से वो तो ठीक बाटे तो का चाहिए और का चाहेला वो कहाँ रखी अगर खाद देवी है से तो अपन मेहरारू बना के लेके अइला दूसर कोई के मेहरारू बना देना तो का हो गई दूसर के कहाँ के हमार ठीक बा हाँ चलो तब चलो जाओ अपना घर में ले चलो चलो ये पता है के रूम हो ये बाबूजी के रूम हो चलो उतरा आओ चल ही कहो पहले चनी उतरी हाँ आई चल ससुर अइला हाँ अथी करे बियाह के लिए हाँ हमारा रहते बियाह कर दे
अब जा दूसर खोजत रहो। चल।